पगू पडू काई रे? एवढी उबर नाही आहे बमळावणी. हा. दिनेश भिया. हा. हा बेटा. हा. मारो दुखरो छ रे. अरे हावा, तारो दुखरो छ, पण मारो ही चितरो छ. तारो डे तुटरो छ. हा. मार दुखरो करन तार तुटरो छ. हा, मॅडम. हा, बोला ना. मार डोकेती छेटी रा. मा बाप बुजाड्या बुजाड्या आहे बरं, इकडे आहे. अरे ते बुजाडून जाते. हो, बोला. काय झालं होतं? महाराज कुठं? महाराज? हा? महाराज तपस्यामध्ये बसले आहे. मग बोलाव ना, आम्ही भमळावले राहू का इथं? पेशंट आले का तुम्ही? हो. Patient, patient. थांब. मग केलं तुला? अरे तू केना की ते? तू केना को? हा. एवढी हे जाव. बेटा. हा. आज अरे, बेटा. मॅडम, तार सामुती का भमळावतो? मग काय वर मार सामुती केलं काय रे? ढेर बोलायचं. मारो दुख रोज करतानी. केलं? मारो. मारो दुःखच रोजला. काय तो? बसारू, बसारू. महाराजन बोला. हा, तुमचं नाव सांगा ना पहिले. माय बाबाचं नाम सळेकम. हा. नाम नाही का डोबऱ्या? हा. हा? ठीक आहे. हा, बोलो. 1 लाख रुपये फीस आहे. हो, राहू दे ना. ठीक आहे. बोलो. महाराज. बोलो. हा. येत आहे. हो. मध्ये आहे. अबू छे. ए, ए महाराज, ए बगर हांगोळीरा. केवढी बिडी घाल मेलो तू हेड बेसनी? हाव. ई हांगेनी को तो गांडी. तरी हम बिडी पूत करू. महाराज. हा. पुढे करू महाराज. आवो. इच्छा का? हा. थांब. पगू पडत रे. थांब तू. शांती त्र्यंबकेश्वराय नमः. शांती नाही माय बापाचं नाव, माय बापाचं नाव भीमन आहे. शांती त्र्यंबकेश्वराय नमः. काय? बाळा. हाँ। यहाँ किस लिए आए हो? भमलाने के वास्ते आए हैं। हाँ? हमारे गोरमाटी समाज को बेकार आदत है। हाँ। जहाँ महाराज निकल गया, हाँ। वहाँ सबसे ज्यादा जर भमलाएंगी, हाँ। तो गोरमाटी औलाद भमलाएंगी। ये क्या बोल रहे हो? हो। हाँ? विच्चू जर निघाला, हाँ। तरी गोरमाटी रोड घेऊन जाते तिथे। एवढे आडमुठ लोक आहे आमचे। बाळा, हाँ। मैं क्या बोलता हूँ? हाँ। आप यहाँ किस लिए आए हो? मेरे बाप की बीमारी मिटाने वास्ते आया हूँ। अरे, इस दुनिया में सबसे खूबसूरत नौजवान हसीन बीमारी कौन सी भी रहे बाबा, हाँ। बाबा त्र्यंबकेश्वर के आशीर्वाद से हाँ। अवश्य मिट जाएगी। कौन सी कौन सी बीमारी मिटाते हो महाराज? मैं तो सब कुछ मिटा देता हूँ। क्या क्या मिटाते हो? अगर पाँव टूट गया, हाँ। तो वो भी बैठ जाएगा। किससे बैठ जाएगा? किससे बैठ जाएगा? किससे बैठ जाएगा? क्या करते हो वहाँ पे? मैं चूम लेता हूँ। चुम्मच कसे भाव? चुमेती देश जाओ कहीं। हाँ। मेरा बाप की पासवाड़ी सटक गई है। अगर वहाँ मैं चूम लूँ तो वो बीमारी बैठ जाएगी। गोड़ो भमला रहे हैं। अगर वहाँ भी मैं चूम लेता हूँ तो वो भी बैठ जाएगा। कहाँ कहाँ की बीमारी मिटाते हो महाराज? मैं पहले भी बोल चुका हूँ और फिर भी बोल देता हूँ। हाँ। इस दुनिया में सबसे खूबसूरत नौजवान हसीन बीमारी कौन सी भी रहे बाबा, हाँ। बाबा त्र्यंबकेश्वर के आशीर्वाद से हाँ। अवश्य बैठ जाएगी। हाँ, आपकी फी कितनी है? केवल 11,000। 21,000 देता हूँ। कोई बात नहीं, मैं मेरे आश्रम में दान कर दूंगा। दान मत कर, मार बापेर बीमारी मिटा। मार बापेर बीमारी विचू का काम छ। अरे, अवश्य बैठ जाएगी बाबा। अरे, माय बापाची बीमारी गोडो फोडो सटकला नाही। माय बापाची बीमारी विचू काट्या थाय। अरे बोल बेटा, जल्दी बोल, वो बीमारी कौन सी? अरे, मार बापेर बीमारी खोळीम हाय, खोळीम। अरे बोल ना तो। हाँ। बोल, जल्दी बोल। मिटाता? हाँ। पासवाड़ी सटक गई तो? वहाँ मैं चूम लूँ तो वो बैठ जाएगी। गोड़ो फड़फड़ा रहे तो? अगर वहाँ भी मैं चूम लेता हूँ, वो भी बैठ जाएगा। साळो चुमेतीच बीमारी बसारच कच। मार बापेर यादमुळी सतारी तो बोटी खाकर। बताई चुमी सी गई। बेटा, गोरमाटीर झपाटोच कोनी देखो महाराज। कत गोरे मको साळो विचू काटा मुंडी घालच काई मको। मन वते चुमच काई मको। पछ काई केरे आपण? मन अनवाटो गुखाव महाराज छ काई मको। मगिंदर यातमुळी को खोळ सर। पण मन वाटेल नको, ई जर महाराज वतेर बेमारी बसारतो वे तो डॉक्टर से बंद कर दे रो। भगिंदर, मूळव्याध, शहर कांदी चुम चुमनच बसारले रो। बाप रे महाराज, काई फसाव छ रे। हा, एक नंबर बा। अच्छा, बारा, हा। अब तार बेमारी बेसेनी, अच्छा। कोण कल जायर छा? हा। मत बा। ठीक छ, ठीक। बारा। अच्छा। हा। म काई केरो छु? म मार्यानी कुनी बा। आबज मत के। हा, कुनी। बेमारी बेजी करन के। हा। न तारे याडी घोर करू करियो। बारा। काई काळजी करत रे वो? अब तू चलो जाईस। आव। मार्यानी किया। मारो लडोला, बावला। गळो खातो, आदर वेगो सीधो। हा। हालच कसरी? आव। हा। म जाऊ छु। जो, जो। अन होटो आऊ छु। हा। आबज कोनी। हा। थांब। हा। ठीक छ। ठीक छ। याडी। काय एकलो चलो आहे तू घर? याडी। मार बाप फरार वेगो याडी। का? को काई वेगो महाराज, बेमारीच कोनी बसारो। हा। मार बाप धासच गो याडी। कत? आंगेर पकती दिगोच गुंड्या आळे। ए, तू काय मेलो गेलो काय? वर भरोसे कधी व्यक्ती मन अरे वर भरोसे देर तू रस। पता? पण तोन हमा भरोसो छे काय? ते बघ, तारो काय देखी मा? हा, हा। पता? म्हणजे वर भरोसे रस काय तू? पत काय तो? पण ऊ धास गो तू चली जो। हा? तो लारे लोक भरोसो छेनी नी। हानू कोनी रे? हा। कशी की तो डोकरा तो डोकराच रच। हा। पता? हा याडी। तोन काईच? हा। सा, ऊ एक मोटो चलगो, हानूच काळो कर करन। पिन? अरे? रे पहिले। ए, दे तुम्ही पाटल। पाटल रे, दे थोडी। डाउनलोड कोण रे? आता। पण तमारकन गाणा वेन कुणसी तरी। गोरमाटी लो, मराठी लो, कुणसी लो नी, पण तमारे मेर जे सगळं एखादी खपकाव नी। हा? कुणसी बी दिवाणी, गोरमाटी, मराठी, हिंदी, हा? या, ए, ए, या रे। या, या। या, या। ए, मुचाळी। काय, का बरं काऊ करती? मार बाप चले गो। हमारा चले, सामान अब मन काई सुती मुती लगावची काई? आता सुतीच लगाव ढेर। हा। मग काई केरी ती? हा। हा। ए बहिणी बेटा माना काम। ए भारत रे बारी माना। काम करवेगी कोबड़ी। करे बलियार गोरी। ए काम करवेगी कोबड़ी। करे बलियार गोरी। गाडी में जा रे छो। गाडी में जा रे छो। भेनोई, नानक्या। अब तो काई छपकोनी रे। काई? अब तो काई छपकोनी मग। काई वेगो? का मोटो भेनोई, काई मान सन्मानेती बोले रो। पोठाड़िया। हा। तू माती मोटो छी। हा। अबे मार नानकी भेन तोन दिने छाम। हा। पण भेनोई म्हणजे मोटोच रच, ई तू ध्यानेम रकाड बाबू। अन मार भेनेन का दिने तोन ई मालम छ काई? हा। म वोती मोटो छु। हा। पण मार भेन तोन म थामगोन, वोन का वळाय येर कारण मालम छ काई? मन काई मालम, म देखेन आयो, पसंद आवगी, लिया घर। हा, ऊच तो केरो, वोर कारण जर को म तो बेटा छोरी देखेन कोनी आवस तू। तोन काई वाटरोच? हा। तो म काई केरोच, काई केरोच तू? मार याडी केरी ती भेनोई, हा। मार गुंडाळच कच बडा भेनोई। गुंडाळच कच। हा, हा, हा। गुंडाळ करायचं काई का? हा। बेन, बेन, बेन। चा, चा, चा। हा। मामिंदनी। भेनोई कलापत करन जाता आणि मग 15 दन दवाखानेम भरती रो तरी चालच। का की ई स्टेज, ई भूमी, ई स्टेज, तमार विचार तमारे वेगळे माध्यम रे दो, मन काई करणू लागेनी। बरोबर छ? पण ई स्टेज आणि ई भूमी, ई जागा, ई ठाम मन पूर्ण देशेर गोरमाटीन दकाळ मेले छ। आतेती जान मरगोय तरी चालत बस। आजी काई माईकेर आवाज कमी करो, कोई लाईट कमी करो, कोई व्हिडिओ कमी करो, कोई मत हसो। रामचंद्र महाराज दिखे मार सामू। बरोबर छ? हा? म्हणून काळजी करेर काम छे। याडी, भेनोई। सारे जण तार भागड कथा। तार गुंडाळ गांडाळ करेर छे काई? काई केरे ते मामी? येन दी आते चार हात करत आमो कोण? भेनोई। भाई उचको न वाटे ती। भेनोई। हा। आते चार हात। अब जर हार गाठीन लेगे। हा। सगळे ढेर तम कर रे छो। हा, हा। हार गाठीन लेगे। हा। शेजारी पाजारी बाई मन क्या शेन हार गाठीन ले जावच ना। हा, हा। मार याडी जर तलवार कट मुचेवाळ आवगी। अरे तू बेतडूर याडी कती गमागी, जत्राम तरी सापडत बे। अरे तू मनक्या छी काई छी बरा? तू याडीर वराडी। अरे याडी। मुचा तो छच, पण घोळे लटाईस। अरे। फुटी काढ रे ते। कोई याडीर वराडू करत काय रे? याडी। हा। एवढी नाके माहित तर रिट्टी चालूच आहे। याडी, याडी, तू कुई कर, एक प्लेट उसना आता तो मन, मग खालू छे याडी, रिटर्न। याडी, तार दसेक नाके माहित गुंगळा आता याडी। मग गुंगळा खालू छे याडी, तू कर्जा डळी मन कमी दिनो कच्चू। याडी, काळो भुर गुंगळा छ याडी। याडी गुंगळा आई हनु नंडे होता। मामी। याडी, नाराजा पक्षाई खारो लागत नी। गुंगळा, गुंगळा नाराजा पक्षाई खारो लागत। मेन जाय दस। बियाव, तमनेन केरो तुम। आबे रिटेम चवत छे, आबे रिटेम। रिटेम? पहिले रीट हमार नानक्यापणे म ढोर मोर चरातो तो, हनु पुंदे प्यान फाट जाव, मार याडीन, हम गरीब घरेर रा हम, बक्कमच गरीब घरेर रू म। म्हणजे मार याडीन मार बाप हनु रोज कामेन जाव, उमेती म हनु खूप खराब परिस्थिती माईती निकळ मेलो छु, पण रामचंद्र महाराज, सेवा भाया, बामण महाराजेर आशीर्वादेती आजेर जर परिस्थिती का खूप आच्छ, तमार सबनेर आशीर्वाद। बाटी कोनी मळी वो टाइमे। वो टाइमेर साळो रीट खूप खारो, हनु फुंगडा आव नाके मुंड्या, मिठो द्रक लाग हनु जुजो। आबे रिटेम तो चवत छेनी बे, वो करुणार रीट साळो। आबे रिटेम चवत छे, वो हनु सुको आव तो हनु जुनो रीट, जुनो रीट, जाडो जट रीट, हनु फुआ आव फुगा, अन वो हनु, हनु, हनु जिभे, हनुच खापलू म, रिटेती आतो, म्हणजे परभातीर नाश्ताच वेजाव मारवा। रिटेती, काई खारो रीट रहू, आव, कसो रीट मळेनी आप तो पिसा दिने तरी। अब तमार सेरन नाकेम रीत छ, पण तुको ठाको रीत हानू। वो जाडो जट हानू, हारो गार दिखावो हानू। काई रीते मजारा बडावो। अबे रीत। अब म जना बिगडू जना हानू वेजाऊ। हा? आजी कशाक जोक दू बापू, रीत खायला नको तरी। आजी कुणसो जोक चाहतो क्या बा? अब ठीक है। बादशाह भाऊ हीरा सिंह राठोड हमारे भैया समुती 51 रुपया। आणि भाऊ राठोड करंजखेड हमारे राठोड भैया समुती भी 51 रुपया मिले। धन्यवाद, धन्यवाद। जोरेती ताळी बजा। इधर उधर ट्यूबलाइट रे भैया, बीच में लगा जीरो। इधर उधर ट्यूबलाइट रे भैया, बीच में लगा जीरो। आबालेर दोय भाई वेताणी राठोड राठोड पिसा दिने छ, सेती जास्त जोर समाजेम राठोड लोक उरत छ। आपण तो से भमला उत्साह, चव्हाण, पवार, आडे, माण, अन ओ दिसाच बाबू हिरोनी, ओ राजा जी, राजा जी, राजा। काय यार, काय कोण चिडणार हो तुम्ही? हा? काय चिडणार, काय कोण वस्तू? काय केली? हा यार। दत्ता भाऊ परसराम जाधव येर समुती 51 रुपया देणगी मळी। जोरेती ताळी बजाव। तो वजारीम ताळी सकट बजाव, कतरा जिन लोक सोबे तम। पिसा तो देरेच कोनी, बगर आंगोळी राव। हाव। तार समुती तो काई छे, उठो की माई पेन खपका लीजिए। कद दिनो? केरकन दिनो? मन तो हानू वाटरो तू बड़े बड़े मोटर छी बा। पाणी खेचवा मोटर चाव तू। आरकन तो पिसा। हानू तो, ते जब तो कोई आन बे, 100 रुपया। हा, 20। घर आए तुन मारे वो। विलास भाऊ धनजी पवार। हुडी। अन उपसरपंच पुसद, मन काई करणू लागत? आ पुसद नी करू, मन पिसा दे नी तू। म तो रात भर तो, म तो केरो तो भगवान सोच तो काई वाटिया, मारे याडी धणी करना कुछ मन पिसा देना कुछ। कोण ये याडी? याडी, ई मार बेरो नहीं आवगो। हा। ये बड़ी ब्याती बोल रो तो नी ये। काय ब्याती बोल रो तो? हा, ताती बोलू छू, वदारी भमळावणी। लोक पिसा दे रे, लोक डिझेल नाक रे, याटो केवढी फरेवाळो छ। हा। एक काम कर तू। हा। तू तार बेनोई जा। हा। छोरी देखणा। अरे आपण दोई जावा ढेर। हा। पण सूरज भी घर आयेवाळो छ। हा, वो नंतर देखानी जावानी चालली तू अंग। काय? हा, जावता येडी। या घरावरच? कोनी? जावता येडी। काय ते बदल घर? अरे जाव चाय मांदी हम। आज रे मांदा, आधी रिस्क करियो। अरे जाव चाली तरी अंग। काय तो सोबत लेता। आय तो के बाय तो मन क्या? आय तो बोला। सोबत लागी तिरो। सोनू, अगं सोनू। याडी। मी काय म्हणतो, ही माझी आई। हा। कोण? म्हणजे? ही माझी आई। कोण? ही। शी बाप्पा। ए छोटू, ए बाबू। घरा बेटा। अरे एवढी घरा नी रे। तू घर तो। अरे एवढी घरा जो। बस घरा ओवडी जो। केम चलो गो तू? ए बा, तू घरेर बार का चल गो, घरे मानी रे। अरे घरा नी रे। एवढी आजो घर। हा। तार भाई। तार भाई छ मोटो। तार आई छ। म तार भेनोई छू। हा। हा। भाई। हा। अरे, तो ओर मालके गिलके छोरी भी है। हा। अरे, मुंडाला टाली धेर, तार वात बरोबर छ। अरे, तो म काई केरो छू? तू घर आजो। सूरज को वे, मी गावाकडे चाललो। अन कोई ओर मालकेर छोरीना। अरे, तो आव जा, चाल बा तार गाम देखेन आऊ छू करत। बेन तू। भेन तू घर तो आवन विचारानी। हा। तू घर तो आजो रे घर। छोटू, घर आ। घर तो आजो तू। म समजावू छू वरा। हा, आजो। म समजावू छू वरा तू एवढ्या। आपका काय वेगो? याडी? हा। ई कुण छ? ई तार भाई छ ना बेटा मोटो। छोटू। भिया। म तार भाई। हा, कवडा भला वेगो बे तू। अरे बाप रे। अरे बाप रे। भिया। हा? अरे बाप रे। अरे थांब रे। दसेक तार गाला तुम्ही। थांब रे। ए भिया, कवडा। तू नानक्या सोबत जुना होतो नी। हा, हा। भिया। हा, दसेक थांब। अरे थांब रे, सुदो सांभाळ। भिया। अरे थांब। भिया, उला। तार भोजाई ते भोजाई। काय छ? तार भोजाई। ये? हा। म्हणजे? मग तार कोण? भाई। ही तार कोण? मन काय मालूम? वहिनी। वहिनी म्हणजे काय? भोजाई। म्हणजे तुनु कुण छो? धणी गोळा। भिया। हा। मुंडाला टाली जोडागी काय? जोडागी। हा? जोडागी। एवढी आत। ए। तोन कोनी म हेटेती? अरे मन वाटो ओर मालकेर छोरी भी है। साळा भंबळाऊ। अरे मन काई मालम रे, हानु गोंधळ करेवाळोच करन। तोन मार भेन न देवाळ रा। हा। पण डांबरेर टाकी यात्री काढर करन दिने जातो पोटाडिया। याडी, एवढिया। तेरा मेरा प्यार है सदियों पुराना, जाने ना जाने जमाना। वादा किया मैं। बाप रे। बेन जाय दो। हा। अरे निपटा नुपटू करना। हा। बाबू, सोनू, ऐक ना। भिया, कधी वेळा? भिया। ए भिया। हा। हा, दाब। हा, हा, ST free वाळो। ST free. म तो देख, भगवानेन, सेवा भायान कोनी केरो म, पण एक शब्द केरो छू, ST free वेगी। आंगेर 5 वर्षेन तम बाटी ना गियो से, अन वो जालवाड। हानुच ST म लोकच नावड रे कोनी। अरे छोटू। हा। मग काय कोतो ना? हा। ती तार भोजाई छ। हा। वोन गोरमाटी आईनी। म्हणजे? मराठी आव। हा। बेन, बेन, बेन। हा। बाबू। भोजाई। बाबू। म तारो नानक्या देवर छू ए भोजाई। म्हणजे? भोजा। तू भोजाई सामू दिसी काई? भोजाई, म तारो नानक्या देवर छू ए भोजाई। म्हणजे? जर माटी गलतीती मारो मोटो भाई छ, गोरमाटीर संस्कृती छ, मोटो भाई जर झटको मुटको आवगो तो। आ! नको माझं पिल्लूला। होत नाही तसं काही असं, पण अचानक झाला तर. म्हणजे काय? जर ते गेला तर नको. मले धणी करा लागते ओ भोजाई. आणि धणी म्हणजे? घुगरी, घुगरी. What is this घुगरी म्हणजे? आमच्या समाजात जे चटाको देते ना देवरले, हा? ते देवरले चटाको म्हणजे जर माटी पलटी मलटी खाल्ला, तर पार्टी बदलून टाक। बारबाटीची घुगरी। बरबट्टी नाही, पार्टी बदलून टाकायची। घराची इज्जत घरी ठेवायची, त्याला घुगरी म्हणते। मुंगाची घुगरी। मराठीची घुगरी नाही म्हणून राहिलो, गोरमाटीची संस्कृती म्हणजे घरेर इज्जत घर रकाडेरो। तुरीर। भोजाईन टांडरी कुटलेरो, हिंडू करेरो। बरोबर सगळं। बाबू, बाबू, सुने के तुम? काय झालं? मुझे कब से प्यास लगे, कोल्ड ड्रिंक बुलाओ ना बाहर से। हा। Cold drink, cold drink. बेसी मुतेरच सध्या आपणेरी। बेसी मुती, 4-5 लिटर लावचून परात जाऊन। अरे कोल्ड ड्रिंक केरी तू। अरे मुतीच कोणतं, बेसी म दोपेरे कंदी जान बेटो छू। मुतरीच कोनी, मग काय करे वाळो छू। काय झालं म्हटलं सोनू? बाबू, मला गरमी होत आहे। हो। भिया, याडीर पगू पांडी या। हा, हा। ए भिया। हा, बरे। अरे, ई जन्म घाली तोन। याडी, मग काय किदो? यार, पगू पडो, पगू। हवा गिवा कशाने दे रोज? एसटीम चढे। हा। अब एसटीम चढतो तो यार पग घसरगो। हा। हा, तोन मलम लगा रो। बम, हा, बाम लगाय। हा, हा। हा, ओके। अब हवा दे रोज। काय करू याडी, बाम लगायचोय? हवा। कतरी गोणा हवा दीस भिया तू? जीवे कळजो छ रे। बेन, ई कळजोच। हा। तार कतरा कळजोच बापू। मन कळजोच मालम छे तार वाळो। ई येर कळजो कवडा को छ। अगं सोनू, हा माझा लहान भाऊ। हा। हे? हा। छी बाप्पा। म्हणजे? हे तर कचरा उचलणारा दिसायला लागले मला मुंबई मधला। भोजाई, तसं नाही। ये पहिलो हे पडला। पहिलो हे पडला म्हणजे? अरे जळला। ए, काय बोलायला लागलं रे? तुला जळणे नाही समज हानू? मला नाही समजत। अरे, हानू रायला, मग पेट मेट दुखला का हानू ठुसणको होऊन जाते ना। या, काऊन रे दादा असं बोलायला लागलं तू? काय बिचारे, तुले जळला फळला नाही समज? ए, मला नाही समजत। अरे हे पडला। नाही, बिलकुल नाही। मग सीजर काढून काढला त्याले। हा, सीजर समजते, असं सांग ना मग। हा, बरं, ठीक आहे, ते सीजर झाला। हा। मग ते झाल्याच्या नंतर मा भाऊ 2 महिन्याचा राहिला नानसुकला। हा। मारी याडी म्हणे त्याले, लाड्या रे, असा करे। मग त्याच्यानंतर नाही काय, मा याडीच्या पेटात मी राहिलो। नानक्या, मी राहिलो। मारी याडी पटल्या करे वा। तुमच्याचकडे ना पिटल्या? मारी याडी तुमच्याचकडे काम करे ना? अरे गोष्ट आहे काय? मग काऊन जबरदस्तीन बोल राहिला पोटाड्या तू? 1 एकर कोण प्रकार वाटतो? हाव। ए, मी काय सांगायला लागले बाबू? हा, थांबे, सॉरी। मग मी राहिलो मारी याडीच्या पोटात। मग आम्ही गेलो पटल्याच्या वावरात। मग मारी याडी नाही का हानू सरता घेऊन पेरू राहिली। मारी याडी 9 महिना 9 दन झाले होते। हा। तरी मार बापाच्या धाकान मारी याडी पेराले गेली। हा, मारते म्हणून। पटल्याची पेरणी नाही पडली पाहिजे म्हणून। हा। मग पेरू राहिली मारी याडी वतार खडात। हा। मारी याडी हानू मुंगफळीचे हानू, हानू सोयाबीन, आणि मी खाले कवा हे पडलो माहीतच नाही। लारती डबरावाळा देखे, नाही तर ऊ डबरावाळो जर फेरले जावं नी, तो मार सरीक 150, 250, 300 लोपरम्या हेपडे हानू जन्मे वाढू। अरे लोपरम्या। याडी। ए छोट्या, ए छोटू। बाबू, थांबा तुम्ही। हा। कायच का मी का तुम्हाला सांगा लागली, याने 5-10 रुपये देऊन घराच्या बाहेर वाटी लावा लवकर। याडी। सोनू। आतरी मुजर टांडरी मंजर सापडणे दियो ना। मारण नाक बेटा आहे ना। मारे न वाढरू यान तो हम दाते तीन होते तेच खूप। हा, अगं सोनू, सोनू, हा। आयचे पायला। बियान दाब। ए छोरा, सांभळो काई रे? हा। कतनार चबर चबर कर रोची। तो नाटक काई मन बंजारा समजे नी करन। हा। राठोडेर छोरी छू मको, चव्हाणेर बोडी छू। नखरा मत कर लोपरम्या, टेजे बाई एकली उभी छू। ए, काय रे? मी नाही बडे बडे डोळा काढून देख रोची। मार BP low when कर रीच। ए, डोळा हेट कर, समको तार डोळा में कूद जाय। कुदेस मध्ये बाई लारे रमणा मच्छर कुदगो तो जबरीती खेच खेचन काढोचू। तू जर चली जाईस तो कतरा जबरीती खेचा। कवडी बलीची तू। काय चिपरी काकडी नाही चरचर कर रोची रे, चिरानच फेक देऊ। माटी तोंड कच सामसो। इंस्टाग्राम है पाई। ई? हा। निरा इंस्टाग्राम देखच की? हा। ई इंस्टाग्राम छे बापू। ई फक्त 1.5च घंटा बंद छ। चालू छु। इंस्टाग्राम, बाबू। इंस्टाग्राम मार भाई मुंड्या फेल जसे। बाबू, तम सांभळे काई? सांभळे? म काई केरी छू तमने? नाम सांभळ लिदू ना जी, काई सांभळेच की। बाबू। हा, मार भाई कसेक छ? मस्त छ। मस्त छ। म काई केरी छू बाबू तमने ना? वर लटा देखत ना। पिल्लू, बाल्या, आणि जर ते गट ग्रामपंचायत झाला न मेला तर मग इकडे घुगरी। तू काई टपत रोची काई? मग जबरदस्ती ना। हा, तू टपत रोची काई? लोक, समाजातील लोक म्हण, "काई बडा मोठे मनक्या, मोटो मुरगो, एक छोरी छोरन, कतेन वाया अन फाया करीची, अन तू जर वाया माया करलीस, तो तार टांडरी आजी तोन ववडी घराणो घाली, एवढीच गुंडाळ लागस." कतरा लोक आश्चर्य बडा। बरोबर छ? वो संस्कृतीन रकाडेरो जतन म केरो छू। भाई जर मरगो, तो भाई टांडरी सामू लक्ष रकाडेर काम नानक्या भाईर छ। पण वायावाळेर वे ना, ते तम बगर वायावाळे बी लक्ष रकाडू करियो, देख दो। असं काही छे वे ना, हाव। केर केर गळे में काळो घालीस। हा, बोजाई, बरोबर आहे ना? हा बाबू। हा। बोले काई बाबू त? याडीर पग पडली। म काई केरी छू? हा। म थोडा पार्लर माईती जाणार छू। काय? पार्लर माईती जाणार छू मको। हा, पण पार्लर जारीच काय? हा। तो भियान रे द। हा। याडीन ले जो। ठीक छ नी। तू आधे घंटा थांब। आणि याडीन कशेन ले जाऊ? वर घरडन मुछ तो कडाय। वर दाढीन मुछ आणू छोलच लाय। सगळी वेरी कोणी में मारो कतरा दन कटाळा को दिन खलासत देईन। मग देखेन गो, मुसाळी छोरा आणि पतावाळेन कान घरडन खपकावा थाय काय म्हणा। हा, 20 वर्षे गंदी मुछ तारीच म्हणू। ठीक छ, मम्मीन पण पार्लर माईती ले जान नाही तर फावडा ती चेपा तरी ना। बाबू, सांभळे काई बाबू? हा। गाडी में पेट्रोल नाक मेले छो नी? हा। ठीक छ, म जाऊ काई? जाओ, गाडी में जाओ। हा। जाओ, जाओ। अरे, काई वेगो रे? काई वेगो? के ना? तो ना? काई कोनी? काई वेगो? मन हांगणी आरीच। अरे, गाम कनेशी आवगोनी रे? बोटी खामेलो जो मळणेर। अरे, पण गाम कनेशी आवगोनी। पण हांगणी मुंडे पावगी नी। काई माटी छी बडा तू? हा, काई माटी छी काई तू? अरे, मार खूप इज्जत छ आंग। कता? आंग, आंगेवाळे घर। एक काम करो, तम तुन मार भिया दोई वेन थांबो आत। हा। म बाद जातानी आऊ छू। जल्दी। हा। अरे, पण पाणी छे बडा। हा? पाणी छे। नाही, पाणी रोज चालत, मग भाटा छ नी ताते। अरे, ताते। उन्हाळो तपरो। उन्हाळेम ताते भाटा कामी पडछ। तोन काई मालम त मार बाप यादमुळीती मरगोच। वेल ठीक छ बा, पण जल्दी आजो। जना कंती वो ताते भाटार खूबच किंमत करा छा हम। वेल ठीक छ, जल्दी आनी पण तू जो। हा। पण जल्दी आजो। हा। ठीक छ। हा, रागिनी, उचितीला भ्या कर। अभिमन्यू। अभिमन्यु अर्जुन पवार 50 रुपये, अर्जुन रतन पवार 50 रुपये, मांगीलाल सकाराम पवार 50 रुपये दिल्याबद्दल आमचा मंडळ आभारी आहे। वो फूल फूल किस काम का जिसमें कलियां ना हो, वो फूल फूल किस काम का जिसमें कलियां ना हो, वो ससुराल भी किस काम का जिसमें रागिनी जैसी सालियां ना हो। बेटा रागिनी। हा। काई बाबा? अरे, आपले घर पामण आरे मको। हा बाबा। तो धोळो धोळा पाणी ल्या मको। हा बेटा। बाबा, म पाणी बी लेवतो आणि धोळो बी धोन लेवतो बाबा। बेटा, धोळा। ठीक छ बाबा, जाऊ बा। जो, जो। नमस्कार, नमस्कार. आजचा समाचार आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून. 1 वाजून 40 मिनिटांनी एक्सप्रेस निघणारी रामगड बेलापूर कारंजा दत्तापूर कराड डोलारी मार्गे जाणारी क्रमांक नंबर 2 MH 43 15 मिनिट उशीर होत आहे. आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून बातम्या संपल्या. सकाळचे 7 वाजून 35 मिनिटं झाले. ए छोरा, म कतरा चमकगी रे, मार पुटे लार आन उभो छी तू। बाई। काई? एक डोपना पाणी दे मको। कशेन? भगवान मुंगसाजी महाराज धावण गामेन जारो छ। हा। पालकी वटाताणी आई छ। बस म काई करू, तू पालकी वटान आई छी तो? मन थोडसे पाणी चावछ बाई। पाणी? हव। लनी, आता पौरान उमरी। पौरान उमरी पडेच, नाक पौरान काढन पील। पौरान उमरी उपडे नी, म काई केरो तो? हा। हातेती एक डोपना पाणी दे मको। ए म दूनी, आता छ पीनी। ए म दूनी, म्हणजे आणू कोण काय? का देवाळ छू म तोन? तू काई मार नातेर का गोते मायरो छ करण तोन देवाळ छू पाणी म? हानू टेटरपणा करत जना मन रीस आवच पछ। पण मन हानू वाटत झटन भिड जाणू। हा, येर सलाईनेतीच पूर्ण लोई काढलेलं। हा बा। हानू मन टेटर टाटर बोले मन भणच रीस आवच। काई करीची? दूनी म्हणजे दूनी। पाणी पिऊनी म्हणजे पिऊनी। पीमत नी, तोन कुण जबरीती परारो छ पछ? गदळोई वे तरी चालत, वन काय तसे म्हणू। हालनी पछ आताच पडोच। हा? चाल पछ म वावडीती जारी छू। हा। ए छोरी, एक डोपना पाणी दे मको। ए छोरा, दूनी रे म। हा? दूनी कोनी म, कशेन चावच क पहिले मन। पाणी काम छ, से लोकुन मालम छ। हा। म कशेन आमेलू जो? ओ लोकुन मालम ये, मन मालम छ तू कशेन आई छी जकोण। पण वो लोक आमेले छ ना, तू का कोनी, तूही देखले वाळस म कशेन आमेलू। म कशेन देखे वाळ छू तोन? देखे वाळ वेती तो। मैं बेटो नदी रे किनारो, पाणी सारू मुंडो सुकारो। तारे नामे दिए पुकारो, करताणी तोन हाक मारो। ए बाई, एक डोकरा पाणी दे मको। काई मोजोर छी बापू तू? चाल, म ओवडती जारी छू, मज नाक दूचू। काय? ओवडती जारी छू, मको मज दे नाकूचू, चाल। कोनी, मन पाणी दे, मार म नाकलू छू, मार म तोन होटो दे दूचू। काई मोजोर छ याडी, ल बापू। थांब। काय? अतरा मुजरपणा मत कर, मन आयेनी अतरा मुजरपणा। जारी छू, मार घरच छ ओवडी। जेर जेर पाणी नाकणू लागच। अन तू कत जारो छी एवडी? परबातीती ई हाते पाणी नाकच, सेरच। हा। अन पण 10 वाजता ई हात, ई हाते पाणी नाक। अन जाय तो तू एवढी कत जारोची पच आंग? मग भीमा नायके घर। याडी ये, याडी। आजी मन याडी के, मग तार बापेर गोणी चुकाई। ए छोरा।